हनुमान अष्टक नामक ग्रंथ में बहुत बढ़िया विस्तार हे। वो कहिन, ये अतका केवल अउ केवल ओकर भीतर ज्ञान भर नइ हे, जेन अपन आप ला अज्ञानी कहाथे, केवल ज्ञान भर नइ हे। आप मन देखव, अतुलित बलधामम स्वर्ण शैलाभ देहम दनुजवन कृशानुम ज्ञानी नाम अग्रगण्यम सकल गुण निधानम, सब गुण के भंडार हे वह। वानराणाम धीशम रघुपति प्रिय भक्तम वात जातम नमामि। ज्ञान, भक्ति, वैराग्य, प्रबल वैराग्य इत्यादि सब कुट कुट के ओकर भीतर भरे हे, तेकर बाद भी अपन आप ल वो अज्ञानी कहत हे। मतलब ये हे कि ईश्वर के प्रति संपूर्ण समर्पण के भाव यदि ककरो जीवन में हे तो श्री हनुमंत लाल जी के जीवन में। एला भगवान उहाँ किष्किंधा के पावन प्रांगण में या वो जगह में, वो चौराहा में, वो खुला मैदान में देख के ये बात ला स्वीकार करत हे। आओ कुछ चर्चा नीचे अर्धारी के पुनः करबोन, पर पहली भजन श्री लखन सिया रामचंद्र की जय। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। राम नाम के निर्मल जस ला, राम नाम के निर्मल जस ला, गली गली बगराए हे। तुलसी के लिखना गाँव गाँव मा, तुलसी के लिखना ये दे दीदी ओ, तुलसी के लिखना ये दे भैया गा, तुलसी के लिखना गाँव गाँव मा। राम नाम के निर्मल जस ला गली गली बगराए हे। तुलसी के लिखना गाँव गाँव मा, तुलसी के लिखना ये दे दीदी ओ, तुलसी के लिखना ये दे भैया गा, तुलसी के लिखना गाँव गाँव मा। सिया रामचंद्र शंकर हरि ओम। कुटिल हृदय अज्ञान, ये हनुमान जी या वो विप्रवर के कहना हे, एला थोड़कन अउ गोठियाए के प्रयास करथंव मैं ह। यद्यपि विचार करके देखव, संसार में दू प्रकार के जीव होथे, एक झन जगह ज्ञान होथे, त ज्ञान के जीवन में अभिमान होथे। तेकर कारण ये हनुमंत लाल जी महाराज कभू अपन आप ला ज्ञानवान मानबे नइ करे। अच्छा, ज्ञानवान नइ माने तेकर एक मतलब अउ हे, ज्ञानवान नइ माने, अपन आप ला ज्ञानी नइ माने, एकर मतलब, विचार करहू तब पता चलही कि हकीकत में जेन ह जानथंव अइसे कहिथे तेन माने बर तैयार नइ रहय। या जेन जानथंव कहिथे तेन मान नइ सकय, अउ मानथे, मानना तो चाहथे लेकिन जान नइ सकय। अउ तेकर सेती वो कहिन कि नहीं, न मैं जानंव, अज्ञानी हंव। ये हनुमान जी के कहना। थोड़कन विचार करके देख, श्री विभीषण जी महाराज मानय, विभीषण जी महाराज ह लंका में मानय, लेकिन वो जान नइ सकय, जा नइ सकय। रामायुध अंकित गृह शोभा बरनि न जाई, नव तुलसी का वृंद तहाँ देखि हरष कपि राई। रामायुध ला या सारंग ला मानय, राम ला मानय, सारंग ला मानय, पर मानय भर वो ह, ओकर संगे संग उहू ल मानय, मैं दसानन के भाई हंव कहिके, जा नइ सकय। हनुमान जी अपन आप ला अज्ञानी कहा, तेने ह बतइस प्रात लेई जो नाम हमारा, तेही दिन ताही न मिलय आहारा। तउनो ला अपन संग में राखे हे वो ह, अइसे कहिस अउ तब जानिस, जेन अपन आप ला अज्ञानी कहा तेन ह। श्रवण सुजस सुनि आयउँ प्रभु भंजन भव भीर, त्राहि त्राहि आरति हरन शरण सुखद रघुबीर। तब जानिस। मैं आप मन ला अउ एक बात कहना चाहूँ, जेन अपन आप ला अज्ञानी कहत हे, अज्ञानी कहे के पीछे भाव ये हे कि हनुमान जी जब अइसे जेन जेन कार्य कर डरथे, त ओकर बाद भगवान ओला कई बार कुछ कहिथे। मोर सुरता आथे प्रसंग में श्री सीता जी के पता लगा के अइस, तेकर बाद हनुमान जी महाराज ल भगवान राम कहि दिस, प्रति उपकार करंव का तोरा, अइसे कहिके, मैं तोला काहीं दे दूहूं त ते जतका कन या जतका बढ़िया काम करे तेकर बदला म काहीं नइ दे सकंव, मैं तोर ऋणी हंव, अइसे कहि दिस। त हनुमान जी महाराज कहिस कि देख महाराज, मैं अज्ञानी हंव। काबर? सम्मान के भोजन ला संसार के कोनो आदमी नइ पचा सकय। अउ मैं हाथ जोड़ के बिनती करत हंव, सम्मान में फूल गे नारद ह, हरषि मिले उठि रमा निकेता, उठ के खड़ा होय त सम्मान में फूल गे। अउ ओकर बाद में कुछ समय के बाद में अपन रूप, तोर रूप ल मांगिस, अउ रूप ल मांगिस त ओला बेंदरा बना देस। मैं हाथ जोड़ के बिनती करत हंव, मैं खुदे बेंदरा हंव ददा। अउ तेंह कोनो, अउ मोला अब का बन जाना पड़ही? अउ तेकर सेती मैं हाथ जोड़ के बिनती करत हंव, मैं अज्ञानी हंव। ये सम्मान के प्रसाद ला मैं नइ पचा सकंव। दूसरा अज्ञानी के एक भाव मैं ये कहना चाहूं, अज्ञानी के मतलब हे हनुमान जी महाराज ह अपन आप ला बिल्कुल छोटे मान के एक ठन भक्ति प्राप्त करना चाहत हे। संसार में या मानस में अविरल भक्ति, विमल भक्ति इत्यादि बहुत अकन भक्ति हे, पर वो सब नइ चाह करके हनुमान जी निर्भरा भक्ति चाहत हे। निर्भर प्रेम मगन हनुमाना। अउ तेकरे सेती अपन आप ला अज्ञानी कहत हे, नहीं त मैं आप मन ला निवेदन करत हंव, हनुमान जी कितना बड़ा ज्ञानी हे। गुरु बृहस्पति जी महाराज ला पूछे गिस, अब के बाद में गुरु पद में कोन रहि सकथे? त कहिस, अब के बाद में यदि गुरु पद कोनो ला प्राप्त हो सकथे, गुरु पद के लायक कोनो हे त हनुमान जी। हनुमान जी के भीतर न जाने का का ज्ञान नइ हे, मैं निवेदन करत हंव। संगीत के बहुत बड़े जानकार, सगो रिगो इत्यादि धुन इत्यादि सुर के वह ज्ञाता हे, जानकार हे या ओकर सृजनकर्ता हे। अउ कहंव, श्री हनुमंत लाल जी महाराज केवल अउ केवल ये मानस के कथा श्रोता नो हे, स्वयं मानस के रचनाकार हे वो ह। हनुमान जी महाराज ह पूरा जब जब भक्ति करय अउ समय मिलय, त कुछ समय मिलय, तेन ल पूरा मानस के रचना करे म बितावय। बहुत बड़े शिला में मानस लिखे रिहिस हे, अउ मानस लिख के ना, मानस लिख के एक दिन वाल्मीकि महाराज ला लेग के देखइस, एला देखतेव महाराज, आप मानस के रचनाकार हो, कोनो जगह त्रुटि होही तेल बतातेव, सुधारतेन, अइसे किहिस न, त पूरा हनुमान जी के लिखे रामायण ला पढ़िस वाल्मीकि जी ह, अउ पढ़िस तेकर बाद में न वाल्मीकि रोए ल धर लेथे, महाराज मोर से कोई गलती होगे? त वाल्मीकि कहिस कि देख हनुमान जी, ये तोर लिखे रामायण ला कोनो पिरदा वाले मन कभू देख डरिस, संसार में कोनो देख डरिस, त मान के चल मोर अउ तुलसी के ग्रंथ ला कोनो पूछे नहीं, इतना उत्कृष्ट। अउ तब अइसन होवत त ठीक नहीं कि हनुमान जी ओला समुद्र में डाल देथे। ये ज्ञानी हे, वो अपन आप ला अज्ञानी कहाथे। अउ निवेदन करता हूँ, यदि श्री हनुमंत लाल जी महाराज अपन आप ला अज्ञानी कहत, तेकर भीतर ज्ञान कतका भरे हे। श्री राम रावण के अंतिम युद्ध जब होवत रहिथे, त युद्ध ल छोड़ के रावण ह एक यज्ञ करथे, अउ वो यज्ञ के मंत्र हे, हमर विप्र जी, विप्रवर बहुत अच्छा जानथे वो मंत्र ला, मैं आपके बीच में कहना चाहूँ, जय त्वं देवी चामुंडे, जय भृतार्तिहारिणी, जय सर्वगते देवी कालरात्रि नमोस्तुते। एकर ये नाम के जप करके यज्ञ करत रहिस, यदि वो पूरा हो जतिस, त निश्चित मान वो पूरा हो जतिस, त श्री राम के द्वारा रावण नहीं मारे जातिस। तेन काम ला जय त्वं देवी चामुंडे, जय भृतार्तिहारिणी, अइसे मंत्र के आहुति डालत रहिस, तेन ला हारिणी ला हनुमान जी कारिणी करके दुख पीरा के हरने वाली ला दुख पीरा प्रदान करने वाली बना दिस, तब रावण मरिस। ये इतना बड़ा ज्ञानी, अउ तेन ह अपन आप ला ज्ञानी कहाथे। सिर्फ अउ सिर्फ मैं निवेदन कर देना चाहूँ, श्री राम से एक पद चाहत वो ह, तेकरे कारण ये बात ला अइसना कहाथे। अउ ये सारी बात के चर्चा या सारी बात के भाव आप मन ला आगू चल करके मिलथे। नाथ सैल पर कपिपति रहहीं, सो सुग्रीव दास तव अहहीं, तेहि सन नाथ मैत्री कीजै, अउ दीन जानि तेहि अभय करीजै, अइसे कहिस। त वो मोर दास हे, त मितान काबर बनावंव ओला? हनुमान जी ल पूछिस। त वो तोर दास हे, तेन ला मितान एकर सेती बना ले महाराज, कि अभी तक भाई, बाई, बाप एकर बताएस, त मित्र नहीं बताएस, त मित्र ओला बना ले। अच्छा, त मित्र बना लूहूँ, हाँ, त ओकर बाद दास वाले पद खाली रही, तेन ला मोला दे दे। सेवक सुत पति मातु भरोसे, रहई असोच बनई प्रभु पोसे। अब एकर सेती वो दास वाले पद खाली हो जाही कहिके हनुमान जी महाराज, हाँ, ये बात ल रखत हे। हृदय अज्ञान, ये पूरा अपन आप ला अज्ञानी सिद्ध या बिल्कुल न्यून साबित करथे हनुमान जी हे, तेकर ये विशेष कारण हे। अउ ये प्रकार से फिर श्री हनुमान जी महाराज नीचे की अर्धाली म कहिथे, पुनि प्रभु मोहि बिसारेउ दीन बंधु भगवान, पुनि प्रभु मोहि बिसारेउ। महाराज, जीव ईश्वर ल भुला जाय समझ में आथे, लेकिन ईश्वर ही जीव ल भुला दे तो ये समझ में नहीं आवे। अइसे कहि के फुट फुट के हनुमान जी महाराज रोथे, पुनि प्रभु मोहि बिसारेउ, भगवान ते मोला भुला देस। अउ तब दीन बंधु भगवान मोला भुलाएस, अइसे कहिके हनुमान जी बहुत ज्यादा करुण भाव व्यक्त करथे। अउ वो बीच में जेन शब्द जोड़थे, वो हे दीन बंधु भगवान। हनुमान जी महाराज, हाँ, भगवान ल दीन बंधु कहिस, अउ दीन बंधु कहि के माने का संकेत करना चाहथे, ये बात की चर्चा आओ एक भजन पश्चात रखे के प्रयास करबो। लखन सिया रामचंद्र की जय। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। हे अंजनी के लाल, प्रभु के गुण गाए। हे अंजनी के लाल, प्रभु के गुण गाए। हे अंजनी के लाल, प्रभु के गुण गाए। अंतस माहे भगतन मन ल तैं जगाए। हे अंजनी के लाल प्रभु के गुण गाए, हे अंजनी के लाल प्रभु के गुण गाए। अंतस माहे राम कहिके सबो ला बताए, अंतस माहे राम कहिके सबो ला बताए। हे अंजनी के लाल। तोर हिरदय के राम ल बता दे, छाती चीर के प्रगट दिखा दे। तोर हिरदय के राम ल बता दे, छाती चीर के प्रगट दिखा दे। राम नाम के अमर हे कहानी, साधु संत के हवय जुबानी। राम नाम के अमर हे कहानी, साधु संत के हवय जुबानी। तुलसी ह जुगति बतावे। हे अंजनी के लाल प्रभु के गुण गाए, हे अंजनी के लाल प्रभु के गुण गाए। अंतस माहे राम कहिके सबो ला बताए। लखन सिया रामचंद्र की जय। पुनि प्रभु मोहि बिसारेउ दीनबंधु भगवान। अइसन कहे के पीछे हमर श्री वो विप्रवर के कहना बहुत यथेष्ट हे। पुनि प्रभु मोहि बिसारेउ, भगवान तैं मोला भुला देस। ये हनुमान जी कहत तेकर कारण ये हे कि हे प्रभु, मोला आप भुला दे हव। अउ विचार कर, श्री हनुमान जी कहिस कि मोर ये धरा धाम में आगमन केवल अउ केवल आपके सेवा बर हे, अउ आप मोला भुला दे हव, अउ तेकर कारण कहिस कि आप मोला मत बिसारव। ये श्री हनुमान जी की युक्ति। दीन बंधु भगवान। अब एकरे कारण कहिन, आप बहुत अकन नाम में दीन बंधु हे, ये आपके नाम दीन बंधु हे। यदि मोला आप नहीं भुलाए रहितेव, त मोर बारे में नहीं पूछतेव आप। कहहु विप्र निज कथा बुझाई, अइसे कहिके। पुनि प्रभु मोहि बिसारेउ, मोला आप भुला देव। त तभे पूछे हो कि तैं कोन अस, अइसे पूछे हे। भई, ईश्वर अपन सारी अंश ला, सारी व्यवस्था ला जानथे। जइसे धागा में फूल ह गुंथे रहिथे, वइसने ढंग के ईश्वर में सब गुंथे हुए, कोन का करत हे, कोन का ए, कोन का ए, सब जानथे वो ह। लेकिन ओकर बाद भी महाराज, पुनि प्रभु मोहि बिसारेउ, मोला आप मन भुला देव। अउ एकर मोला दुख हे कहिस। अब नहीं भुलाए हो तभे पूछे हो, विप्र कहु निज कथा बुझाई। का वाजिब में आप मोला एक विप्र मानथव आप? कोन काय एला आप सब जानथव, ओकर बाद भी विप्र कहु निज कथा बुझाई, अइसे कहाथस, आप अपन कथा बता, अइसे कहिथस, संसार वाले के केवल अउ केवल व्यथा होथे, दुख होथे, कथा तो ईश्वर के होथे महाराज। अउ आप अपन कथा ल बताए हव, त आप अपन कथा ल बताए तेन व्यथा बताए हव। जेन कथा कहत हव, आपन चरित कहा हम गाई, ये ह कथा ह, ये कथा नो हे, व्यथा हे। अरे व्यथा ला, दुख ला गा के बताए हस, दुख ला रो के व्यक्त करे जाथे, जबकि भगवान ह गा के बताए हे। अउ तब एकरे कारण किहिन कि महाराज, ये बड़ा विचित्र विषम परिस्थिति हे। आप अपन व्यथा ला कथा कहत हव, अउ जीव के जेन व्यथा होथे, तेन ला आप विप्र कहो निज कथा बुझाई, अइसे कहत हव। त साफ-साफ ये पता चलथे कि आप मन पुनि प्रभु मोहि बिसारेउ, शायद आप मन मोला भुला दे हव, अइसे कहिस अउ फुट-फुट के रोथे। अउ ओकर बाद में फिर कहिस कि नहीं महाराज, आपके बहुत अकन नाम में एक नाम दीनबंधु हे। दीनबंधु भगवान श्री हनुमान जी महाराज दीनबंधु कहे के पीछे ओकर ये भाव हे कि संसार में व्यक्ति ला भगवान के सहारा कब मिलथे? जब वो ह अपन आप ला दीन मान लेथे। यद्यपि गरीब के भी भीतर गरीबी नहीं हे, यदि ओकर दोनों भुजा हे, दोनों पैर हे, शरीर सलामत हे, त कोनो जगह बनी भूती करके जीवन चला लिही, ओला केवल गरीब कहे जाथे। दीन तो ओला कहिथे, दीन वो हरे जेन ह काम नहीं कर सकय, अपन दिन भर में एक बखत के भोजन नहीं जुटा सके, तेन ल दीन कहिथे। अउ आप उही हरव महाराज, आप दीन बंधु हव, ओकर बाद भी आप मोला भुला देव, ये हनुमान जी महाराज के कहना। माने हनुमान जी महाराज श्री राम जी ला ये कहना चाहत हे कि आप मोला पूर्ण रूप से आप अपन में मिला लव। ये हनुमान जी कहना। अउ तुरंत मैं निवेदन करत हूँ, दीन बंधु भगवान अइसे कहिस, अउ दीन बंधु भगवान कहिस तब हनुमान जी ला कहिस कि हे ब्राह्मण देवता, सुनु कपि जिय मानसि जनि ऊना, तै मम प्रिय लछिमन ते दूना, अइसे कहि दिस। नहीं, नहीं, मैं तोला भुलाए कहाँ हूँ? मैं ह तोला भुलाए नहीं हूँ। अउ मैं आप मन ला बता दंव, सुनु कपि जिय मानसि जनि ऊना, तै मम प्रिय लछिमन ते दूना। हे कपिराज, मैं ह तोर संग लक्ष्मण से डबल प्रेम करथंव, अइसे कहिस। जेन भाषा में हनुमान जी बोलत हे, वो भाषा ल आज स्वीकार करथे भगवान राम ह। सुनु कपि जिय मानसि जनि ऊना, तै मम प्रिय लछिमन ते दूना, अइसे कहिस। काबर मैं तोर असन भक्त ला बिल्कुल डबल प्रेम करथंव। यद्यपि ये प्रसंग ला विचार करके देखन तो पता चलथे, जेन भाषा हनुमान जी के लिए भगवान राम बोलत हे, शायद जेकर बर बोलत हे, वो ह दोबारा फेर ओकर संग में नहीं रहितिस। जेन लक्ष्मण ह परिवार, पत्नी अउ राजकोष ला छोड़ के आज ओकर संग किंजरत किंजरत 12 साल ले जादा होगे, दुख, भूख, पानी सब ला सहत, तेन ला कहि दिस, अभी अइस जेन हनुमान जी, तेकर आगू म कहि दिस, मैं ह लक्ष्मण ले डबल प्रेम करथंव, अइसे कहिके। त का बता भला, लक्ष्मण छोड़ के कोनो दूसर होतिस, लक्ष्मण छोड़ के कोनो दूसर होतिस त मैं निश्चित कहितंव, जा ओकरे संग ते प्रेम करत रह, अउ मैं तोर संग अतेक दिन ले निकले हंव, तेकर कोई मतलब नहीं हे, वो घर चल देतिस। लेकिन धन्य हे भगवान के भाव, जेन व्यक्त करे हनुमान जी हे, तेन ल इहाँ साबित करत हे। मैं एक मंद मोह बस कुटिल हृदय अज्ञान, पुनि प्रभु मोहि बिसारेउ दीन बंधु भगवान, अइसे कहत हे, पुनि प्रभु मोहि बिसारेउ, मोला भुला देच कहत हे। कहिस, मैं तोला भुलाए नहीं हंव हनुमान जी, बल्कि मैं तो तोला लक्ष्मण से डबल प्रेम करथंव। एकर मतलब ये हे कि हकीकत में भगवान राम ये जानत हे, श्री राम जी ये जानत हे कि ये अइसन बात ल बोलहूं त लक्ष्मण ल बुरा नहीं लगे, ये जानत रहिस हे। बाद में एकांत में लक्ष्मण ल पूछिस, लक्ष्मण, ये बता, मैं तोर ले डबल प्रेम करथंव, अइसे कहि देंव हनुमान जी ल, त तोला कहीं लगिस? लक्ष्मण जी तुरंत प्रसन्न हो जाथे अउ प्रसन्न हो किहिस कि नहीं, नहीं महाराज, वो डबल प्रेम करे के लइक हे। श्री अरोड़ा जी के भाव, वो डबल प्रेम करे के लइक हे। बोले, कइसे? मैं ह शेष के रूप में ब्रह्म ल केवल एके झन ल धारण करथंव, लेकिन वो हम दूनों झन ल लिए द्वौ जनी पीठी चढ़ाई, हम दूनों झन ल चढ़ाए हे, तेकर सेती डबल प्रेम करे के लइक हे। अउ बहुत बढ़िया बात, मोर रखवारी म सीता जी के चोरी होगे, तेकर पता मैं नहीं लगा सकेंव। अउ ओकर बाद श्री हनुमान जी के रखवारी में राम लक्ष्मण के चोरी होगे, ते राम लक्ष्मण ला वो स्वयं जाके लानथे पातालपुर से, अहिरावण से। तेकर सेती डबल प्रेम करे के लायक हे, अइसे कहिस हे। अउ बहुत बढ़िया बात कहंव, न तो सुनु कपि जिय मानसि जनि ऊना, तैं मम प्रिय लक्ष्मण ते दूना, अइसे कहिस त न तो लक्ष्मण ला कुछु दुख होइस, न हनुमान जी ला कुछु हर्ष होइस। बोले काबर? वो एकर सेती कि हनुमान जी ला तो पता तब चलथे, बोले कब? लक्ष्मण ह जब रंगारण में मूर्छित हो जाथे लंका में, अउ दवाई लाए बर जब जावत रहिथे, अउ दवाई लाए बर जावत रहिथे, त भरत जी के द्वारा बिना नोक के बान जब लग जाथे ओला, अउ तब पता चलथे भगवान काबर तोर से डबल प्रेम करथंव किहिस तेन ह। बोले कइसे? लक्ष्मण बर जब दवाई के व्यवस्था नइ हे, तेकर सेती लक्ष्मण मूर्छित हे, लेकिन मैं दवाई के पूरा मेडिकल धरे हंव, तेकर बाद भी मूर्छित हंव, माने मैं कमजोर हंव लक्ष्मण ले। अउ कमजोर ला या छोटे लइका ला माता पिता मन बड़े लइका से ज्यादा प्रेम करथे, अउ तेकरे कारण मोर से डबल प्रेम करथे। अइसे हनुमान जी ला भी कोई अभिमान नइ हे, न लक्ष्मण ला कोई क्षोभ नइ हे। अइसे ये पावन प्रसंग। कुल मिला करके समय ला देखत वाणी विराम। श्री लखन सिया रामचंद्र की जय। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। तोला जाना पड़ही, तोला जाना पड़ही, आज नहीं ते काल जाना पड़ही, आज नहीं ते काल जाना पड़ही। आही यमराजा बजाही गा बाजा, तोला जाना पड़ही। आही यमराजा बजाही गा बाजा, तोला जाना पड़ही, तोला जाना पड़ही, तोला जाना पड़ही। बोलो सियावर रामचंद्र की जय। बहुत बहुत धन्यवाद बंधुओं। जोर से लइका हो ताली बजाओ एक बार भैया मन के सम्मान में। बहुत ही सुंदर, मन को भाने वाला भजन और आदरणीय भैया जी का, साहू जी का उत्कृष्ट व्याख्यान। आपके साथ हम किष्किंधा कांड की यात्रा कर रहे थे। एक मैं मंद मोह बस कुटिल हृदय अज्ञान, पुनि प्रभु मोहि बिसारेउ दीन बंधु भगवान। भगवान श्री राम और हनुमान।